आ गोली चले ला हिरान के बाराती में। ए गोलू नी अगुआ महान आपाटे एक यार मान समधनिया जवान चाहे सुनी अगुआ मान बाटे यार मान समधनिया जवान चाहे ना दहेज में मकान चाहे ना ही कूलर सामान चाहे। सुनी अगुआ मान बाटे यार मान समधनिया जवान चाहे। मिला जुला के हिते नु लगी है ये कि हित हवा हितैनी भई बाका। देखी गाड़ी के बड़ा जोर शोर से प्रचलन बा बियाह में त यहाँ के गाड़ी बादी में पड़ी पहले हमनी के गाड़िया लेवल हमर बहन के बियाह बा कि हित हवा हितैनी भई बाका। अरे निभई बाका आ हाई कैमरा वाला से मुंह मारवई बाका। हित हवा हितैनी भई बाका निभई बाका आ हाई गोलुआ से मुंह मारवई बाका। हाई गोलुआ से मुंह मारवई बाका। डोली बारात आया दुल्हन ले आने आया मुझको ले जाने आया वो मेरा पिया घर आया ओ राम जी मेरा पिया घर आया ओ राम जी मेरा पिया घर भैया गाड़ी का दे रविंदर चाचा कहाँ बनी जी? ए रविंदर चाचा कि हई कुर्ता पहिरला से हीरो न कहई बा ये बबुआ। बबुआ ए रविंदर जी तू तो भाड़ुए कहई बा ए रविंदर जी तू तो कहई बा ये ए हम सोचनी कि तनी सलील गाली देबे तो भाड़ुए बना दे। कुर्ता पहिरला से हीरो न कहई बा ये बबुआ। लेकिन हम बोलो अब बहिन बेचने कहई बा ये बबुआ। कहीं पे चले कहई बा ए बबुआ प्रहरी के तीन पाता तीनों का चनार हो। हेलो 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 एक मिनट इनका पूरा नाम पता क्या है? ना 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 पूंजीपति बेनी यादव भैया और ये पंकज भैया कि रहरी के तीन पाता तीनों का जाना रहे। रविंदर भैया के दूदू गो ना रविंदर भैया के बहिना रविंदर भैया के दूदू गो साली आ दोनों के दोनों छिना रहे। रविंदर भैया के हो सोमार लिखल बा इनकर साली के सोरा गो भतार लिखल बा तनी ताक लो। हेलो हम लोग जिस परिवार में आए हैं हम लोग बहन को गाली नहीं दे सकते। साली के कैसे कि हम अपना बहन ऐसे हमने के साली के कि अंधवार लिखल बा वो सोमार लिखल बा इनकर साली के सोरा गो भतार लिखल बा तनी ताक लो देवलिया पंगा लिखल बा तनी ताक लो देवलिया। रुक जाओ उपेंद्र जी हम केकरा केकरा गरियाई हमरा बुझेते नहीं के रविंदर खाली गरिया दी। अच्छा काहे रे भाई एगो गाना याद बा कि नीम पर चढ़ल करैला तो मरचाई का करी तू गावा फिर हम यहाँ के साली बिगड़ गईली तो नहीं इनकर साली भइल छिनार उनकर माई का कर इनकर साली भइल छिनार
रविंदर भैया जी के साली उनके ने एक व्यक्ति आदरणीय श्री हेलो हेलो प्रभुनाथ चाचा जी, बहुत सारा प्रणाम है मंच से। लालू चाचा जी के बड़े साले साहब, हमने की शब्द कहीं नहीं हमरा नाम ना याद होला भैया, हमरा का लिख के देवे के पड़ेला, हमार मेमोरी कमजोर हो। चाचा जी के सादर प्रणाम बा, अभिनंदन, स्वागत बा, के मंच पे आ जाए। हमारा परिवार के बड़हन बेटा हवन, लड़की के अच्छा लालू परिवार के तो बड़हन बेटे नु कहीं है, आ जौन परिवार से आए नहीं हमने के शान हो, बाकी तो मामा जी लगे हैं मामा जी तब बहुत अच्छा, यहाँ के भी मामा जी हैं, प्रियंका दीदी के मामा जी हैं। अच्छा ठीक है बात, अच्छा का नाम इनकर? हरेंद्र यादव। कि हरेंद्र भैया के बहिनी तोह के नेक मिली हो, इनकर बहिनी के बड़का बड़का नेक मिली हो, आ दूगो जो बन रखे खातिर दूगो बेग मिली हो, दूगो जो बन रखे खातिर, दूगो जो बन रखे खातिर दूगो बेग मिली हो, दूगो जो बन रखे खातिर दूगो बेग मिली हो। कि हरेंद्र भैया तू बड़ा का खड़ूस बड़ा हो, भैया तू बड़ा का, हरेंद्र भैया तू बड़ा का खड़ूस बड़ा हो, एको रुपया ना लूटवला बड़ा कंजूस बड़ा हो, एको रुपया ना लूटवला बड़ा कंजूस बड़ा हो, एको रुपया ना लूटवला बड़ा कंजूस बड़ा हो। और ई लाइन हमरा बेनी भैया खातिर हो, दू एकम दू दूनी चार बड़े हो, दू एकम दू दूनी चार बड़े हो, हे धनंजय कि दू एकम दू दूनी चार बड़े हो, आ हमरा बड़का भैया बड़का दिलदार बड़े हो, कि हमारा बड़का भैया बड़का दिलदार बड़े हो, हमरा बेनी भैया बड़का दिलदार बड़े हो। अच्छा एक मिनट अनुपमा जी भैया, आपके जो दोस्त हैं हम होटल में मिल चुके हैं सभी लोगों से, सब लोगों से मैंने फोटो भी खींचा। चंदन भैया अच्छा कुछ कि मद्रास नमरी पनमरी लुटाई लगा जब कई दिहला ये भैया, नमरी पनमरी लुटाई लगा जब कई दिहला ये भैया, गजब कई दिहला ये भैया, गजब कई दिहला ये भैया, अरे नमरी पनमरी लुटाई लगा जब कई दिहला ये भैया, नमरी पनमरी लुटाई लगा जब कई दिहला ये भैया। ना ये दादा हम ना जाइब रानी में, ना ये दादा हम ना जाइब रानी में,